चर्चा के चालू होइस, बोले, याज्ञवल्क्य जी महाराज भरद्वाज बतले। वइसे रामायण ला चार झन मन, चार झन करके हे, सुनो पूरे ध्यान से। पहला याज्ञवल्क्य जी महाराज भरद्वाज करा, दूसरा काकभुशुंडि जी महाराज गरुड़ करा, तीसरा भगवान शंकर माता पार्वती करा, और चौथा गोसाई तुलसीदास जी महाराज हमर असन मनखे मन करा। यहाँ याज्ञवल्क्य जी महाराज भरद्वाज ले बतलाइस, काय बतलाइस? बोले, एक ही बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज सिपाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि। शंकर भगवान माता सती के संग कथा सुने बर कुंभज ऋषि महाराज के आश्रम में जावत हे। अब अतकीच ला समय के संग गोठियाबो। और एक ठन मंच में मोला, हमर छत्तीसगढ़ के मंच हे, आपके डहर तो पहली बार मध्य प्रदेश में आए के अवसर मिले। हमर मंच एक ठन सम्मेलन में से बैठे रहे, नवधा रामायण वाले। एक झन भैया वो खड़े होके मोला एक बात पूछे, "भैया, अतका दिन के तो YouTube में देखथन, बड़ दिन के ते रामायण कथा कहाथस।" एक रामायण खोल, बालकांड में भगवान रामायण खोल, बालकांड में भगवान के गुण दिखही, जिसने बालकांड में भगवान के कनिहा दिखही, जिसने अरण्य कांड पढ़बे, जिसने लंका कांड पढ़बे, भगवान के मुंह दिखही, सही जाके कोई दिक्कत नहीं है, ये दिक्कत नहीं है, ये मंच पे बैठे, हाँ, हम बैठे। भगवान, भगवान, भगवान शंकर के पास, भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर कहिन, दुनिया में सबला समझा सकथस, दुनिया में सबला समझा सकथस, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा। त तोला मुश्किल के कोन किस ले बता? त तो नहीं समझा सके तो हाँ। भारी डेंजरस करथे तो। दुनिया में बड़े बड़े देवता समझाना, लेकिन पत्नी समझाना बड़ा मुश्किल है। दुनिया के मान जाही, पत्नी नहीं माने। भगवान शंकर कहते, "मोर पत्नी सुने नहीं, तो दूसरा करा जाए लगथे।" काकर करा? बोले, "शंभु गए कुंभज सिपाही।" कुंभज ऋषि महाराज का संग। लेकिन मोला संग सती जग जननी भवानी, माता सती साथ में। अच्छा, सती मैया है कौन? समझना प्यारे कौन है? राजा दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम वीरनी। प्रसूति के 24 बेटी, वीरनी के 60 बेटी, टोटल मिला के 84 बेटी। अब 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती। माता सती वो नारी आय, जेन भगवान शंकर से बिहाव करिस ना, अपन मर्जी से। कते जमाना में? वो सतयुग के जमाना में अपन मर्जी से। यहाँ कलयुग में घलो पहले जमाना में जब शादी होय कथे ना, तो अपन पसंद के नहीं होय कथे। सियान मन धरा देथे, फाइनल है कथे। ज्यादा नहीं जाना होगा, हम वो कोई नहीं होय। देखो इसका। दोनों हो रहे जी, कोई दिक्कत नहीं। पहली शादी को ना, इसमें बताथे, सियान मन धरा देथे, फाइनल है, इसमें ताका, वो कोचक के कुर्सी में बैठाई। ये डहा देख, ये डहा। ये सही सही बताबे, झूठ भर मत बोलबे। ये शादी करे तो सियान देखे रे। अकोला तो था वो, कौन में तो बड़ा था, चल। शादी करे तो सियान देखे रे, ये देखे रे, तब बिना देखे फाइनल कर रहे हो। फाइनल में भी सब जिंदगी खप गई, इसमें होगी नहीं, बिना देखे तो रिश्ता फाइनल होई नहीं, और धोखा मगर हो जाए तो वो मारवा कब छोड़ के भाग देगा, कोई ठिकाना नहीं, है नहीं? वइसने हे, पर माता सती जब भगवान शंकर ला पसंद करिस, अपन पसंद के दूल्हा चुनिस, और जब अपन पसंद के दूल्हा चुनिस, तो राजा दक्ष जी महाराज विरोध करिस, और विरोध करत अपन बेटी कहिस, बोले, "बेटी, सब चीज ठीक है, दमाद खोजे, अच्छा करे, लेकिन बने असन खोजते, वो दमाद देखना रहिसे, इंद्र कस देखते, चलतिस, वो दमाद देखना रहिसे, कामदेव कस देखते, चलतिस, वो दमाद देखना रहिसे, विष्णु कस देखते, चलतिस, लेकिन ते वो शंकर दमाद बनाना चाहत हस, जेकर ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर का कहीं नहीं है, एकर संग शादी करबो कथस, ये जिद ला छोड़, तो बने असन दूल्हा खोजबो, टेंशन वेंशन मत ले।" सती मैया नहीं मानिस। नहीं मानिस, मुड़ी गड़ियाइस, सब कुरिया में दौड़त दौड़त चल दिस रूम में। जइसने दौड़त गिस, राजा दक्ष दिमाग देख, ओकर सहेली मन ला बला कर दे दिया, काय, अंदर जाओ, अंदर जाए पर सती समझाओ कि शादी वादी नहीं होना चाहिए। एकर सहेली मन होशियारी मारे बरोबर, भर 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 खुसरिस ना। जइसने अंदर गिस, माता सती समझा समझा कहाथे, बहिनी, झन कर बिहाव हो, काबर जे शंकर से शादी करो कहाथस ना, वो शंकर के ना घर नहीं है, ना दुआर नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं। कइसे पोछा लगा के टेंशन खाता? गलत कहा? इको लोग नहीं करता। फेर कहिस, मत कर बहिनी बिहाव, काबर? जे शंकर से शादी करो कहत हस ना, वो शंकर के ना बर्तन नहीं है, ना भाड़ा नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं। कैसे? बर्तन मांजे के टेंशन, तुमन खतम खतम कहा। कहीं बोलते हैं, मत कर, उसने तो बोलो। फेर कहिस, मत कर बहिनी बिहाव, काबर? जे शंकर से शादी करो कहत हस ना, वो कपड़ा पहिनथे नहीं, ते कपड़ा सालों साल नहीं कचाए। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे के टेंशन, खतम। हाँ, कहीं फेर कहिस, मत कर ना वो, काबर? लाइट तक नहीं ओकर घर में। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन, शादी करहूँ ओकरे संग, that's my choice, only one thing, Shankar भगवान। सात भांवर किंजर के शादी करे और शादी करे के बाद अपन बाबूजी बताइस, काकरो बर काकरो पति कैसनो हो, वो फर्क नहीं पड़े, पर हाँ, मोर बर मोर पति 16 आना है, और मैं 16 आना गुण देख के बिहाव करेंव, 16 आना गुण देख के। अच्छा, अतका कन माता मन बैठे हो, जेकर जेकर शादी होथे, तेकर तेकर मन से निवेदन, सही से बताओ, काकर काकर घर वाला 16 आना है, हाथ उठा। पूरे घर बसे, मतलब बाकी मन नहीं है कहा थे। काकर काकर घर वाला 16 आना, तुम्हरो घर है, दू, एकर घर तीन। तो बाकी बेने गांव सब 17-18 वाला। सबके घर वाला 16 आना थे, स्थिति परिस्थिति बदल देथे, बात के बात है। पर भगवान शंकर जो है, जिसको माता सती ने सेलेक्ट की, बोले वो साधारण नहीं है। कैसे साधारण नहीं है? तो निवेदन करो प्यारे, आप लोग मालूम हो, हम कोई भी आरती करथन, तो आरती गाए के बाद हम संस्कृत में एक ठन श्लोक गाथन। काय श्लोक गाथन? अरे, कपूर लाथन त गाथन नहीं का? आवाज खुले भैया, करो। साउंड वाले भैया, आवाज खुले करो। अरे, आरती के बाद एक ठन संस्कृत में श्लोक गाथन, कपूर जला के। काय श्लोक? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। पहली चीज नोट करके रखो, ये कपूर जलाए के मंत्र नोहे। ये कपूर जलाए के मंत्र नोहे। बोले, का है? ये शंकर भगवान कोन हे, बताए के मंत्र है। बोले, कोन है? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं है। भगवान शंकर वो है, भगवान शंकर वो है, जे करुणा के सागर है, भगवान शंकर वो है, जे दया के निधान है, भगवान शंकर वो है, जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे, भगवान शंकर वो है। हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी दे वो, नहीं पी सकन, तो पी दे। कहते ना कि हम तुम एक एक झन हस, तोर नहीं बने, तुमन के नहीं। तुम एक एक झन हस, अच्छा। दू झन हो, तो बड़की है, तो छोटकी है, छोटे है, तो तोर जेठानी हवे, तो तोर जेठानी तोला कीटनाशक दवाई पीबे कि पीबे? नहीं पिए, हम आग फेंक दिया, फेंकी, फेंकी, लाइट लगा बोलो तो टोटल मसल, ना, ना झपा। अरे, हम अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, और शंकर भगवान दूसरा के कल्याण के जहर के प्याला पी देथे। अब एक चीज तो है, शायद यही कारण होही कि आज शंकर भगवान के सबसे ज्यादा पूजा अगर काकरो अगर भारत में अगर होत हे, तो भगवान शंकर जी महाराज सबसे ज्यादा पूजा, है नी? सबसे ज्यादा पूजा काकरो होत हे भगवान शंकर के। तो कब ले होत हे? ये 2-3 साल हुए अभी। कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले। ये मिश्रा महाराज के अगर एक चीज देखो, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाला कल रोके, कढ़ा को रोकथे, वो रोकथे, तीन रोकथे, ये रोकथे, पांच, वो रोकथे, एक लोटा। त एक पानी के सिस्टम चालू होइस ना, त अब मैं जरूर नहीं जानत नहीं, पर हमर छत्तीसगढ़ में पहली बार एक छुरिया कर हाले को सर, तो हाले को सुन जब पहली बार मिश्रा जी के आगमन होइस, त मैं नहीं गे रहेंव, ये मन बताथे, पर भीड़ रहे थे। तो आयोजक समिति के संग इसमें गोठ बात होत रहिस होही, तो महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर डहर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियर लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दाल लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी पूजा कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। तो मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" तो शायद तो मध्य प्रदेश में फोकट के चलथे, हमरो छत्तीसगढ़ में फोकट के चलथे। कैसे? चाउर मिलथे, मिलथे, पैसा तो फोकट, फोकट के, तुमन फोकट के कहा था। चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के शक्कर 17 खा जाए। 1 रुपया मिलथे, मोला देबे 1 रुपया, मैं कहते चाउर लात हूँ। नमक के 1 रुपया और शक्कर के 17, 17, 17 देखो। लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्याह्न के खाना मिलत हे फोकट में, सियान के तन पेंशन मिलत हे फोकट में। इहाँ बहिनी मन लाडली बहना योजना के तहत 1500 झोंकत हो, वो महा फोकट हे, फोकट मान लो। फोकट हे जी, महा फोकट हे। मैं कभू-कभू सोचथों, जब सरकार एकर मन बर अउ लाडली बहना के योजना खोलिस होही, त एकरो मन बर घलो लाडला बहना, लाडला भैया के खोलना हे। खोलना हे, एकर मन बर नहीं खोलिस। अरे, एकर मन बर लाडली बहना खोजे, 1500 देते, कम से कम बेचारा मन ला 500 देतिस, ओमन खुश रहतिस। पर नहीं, ए मन ला 1500 दे फ्री फ्री में, आई बेचारा मन कौन जन कर, कौन जन चला, चला। वो बढ़ते क्रम में घाटे भर में नहीं है, है नी? तेकर सेती मिश्रा जी कथे, बोले, सब अगर फोकट के चलते थे, एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले, का? एक लोटा जल, सारे समस्या का पानी फोकट के। अब इतना पानी रोके चलत हे अभी, शंकर भगवान के मंदिर में जाके बड़े-बड़े सब मन लाइन लगा के पानी रोके। आज हर शंकर भगवान के मंदिर में भीड़ हे। काबर? ये अतकच किहिन कि एक लोटा पानी रोकल तो समस्या हो जाही। पर मैं निवेदन कर दूं प्यारे, तोर घर के सास ह पानी बर तरसत हे, वो एक लोटा पानी पियाए का औकात हमर नहीं हे, अउ ते शंकर भगवान में भला भला पानी रोकत हस, तोर पखरा नहीं मिले। भगवान शंकर को मनाने से पहले अपने घर के सासू माँ को मना कर देखना। अगर सबसे पहले पानी अगर किसी को पिलाना है, अपने सासू माँ को पिला कर देखना, दुनिया में किसी और भगवान के पास जाने की जरूरत नहीं है। लेकिन हम केवल केवल प्रपंच, केवल आडंबर, केवल दिखावा, यही दिखावा की दुनिया। जब भगवान शंकर माता सती ला अपन जीवन में राह दिखाए बर निकले, जब निकली, बड़ा जोरदार गुनगुना दिन भगवान शंकर बोले का, सोनहा नइ मांगव राम, चांदी नइ मांगव प्रभु। एक काम तू चलो, जमा के बजाओ, ठीक है? चलो, हाथ उठा के। राधे राधे। तो दिक्कत होथे किसी का नहीं? शिक्षा दिया किसी चीज। ये का है? गौवा सो लगे। नाम की पता, शिक्षा दिया कैसे का? सब सुनिए, चलिए। राधे राधे। चलिए, 1, 2, 3, 4। ला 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 ला। सोनहा नइ मांगव राम, चांदी नइ मांगव प्रभु। सोनहा नइ मांगव राम, चांदी नइ मांगव प्रभु। सोनहा नइ मांगव राम, चांदी नइ मांगव प्रभु। चार कमला तोरे मांगव, मोरे राम। जिंदगी भर सेवा तोर मांगव, मोर जगत रचैया, जिंदगी भर सेवा तोर मांगव। हो गई, आधे बजा के। अभी बंद हो, बाजा बंद मत करो, ताली बंद करो, अच्छा, बाद में भजन कितना बोला। बोल श्री सीताराम भगवान की जय। जिंदगी भर सेवा तोर मांगव, हे राम, मैं जिंदगी भर सेवा तोर मांगव। और रामचरण की सेवा मांगते मांगते भगवान शंकर कब घर से निकल पड़े कथा सुनने के लिए, मालूम ही नहीं चला। और जब गए तो जाने के बाद गोसाई जी को लिखते, किनके पास जा रहे? बोले, शंभु गए कुंभज ऋषि पाही, कुंभज ऋषि महाराज के आश्रम। अच्छा, ये कुंभज है कौन? समझना, अलग-अलग शास्त्र के अलग-अलग कहना। कोनो शास्त्र में कहिन जे एक घड़ा हड़िया के अंदर में पैदा होय, तेकर नाम कुंभज। कोनो मन कहिस जे घड़ा बरोबर दिखथे, जिससे आपको मालूम हो, अतका बड़ मटका है, मटका बरोबर ऐसे नानुक चुक होथे, जेला लइका मन पोरा तिहार में खेलथे। चुकिया, चुकिया, अतकी बड़ हे। भगवान शंकर कोन लिखिस? बोले, अथाह ज्ञान के समुद्र, अथाह ज्ञान के समुद्र। और जेकर कर कथा सुने गिस ते कोन लिखिस? बोले, नानचुन चुकी के बरोबर। अब सोच के देखो, जब भगवान शंकर अथाह ज्ञान के समुद्र है, ते नानचुन चुकी कर पानी मांगे ल जावत हे, भवत हे। जैसे आपके घर में अगर ऑलरेडी टंकी में पानी माड़े हे, पड़ोसी कर ते एक लोटा पानी मांगे जावे, भवही? नहीं भवे ना, त जास नहीं। और भगवान शंकर के विडंबना देख, जे शंकर भगवान ज्ञान के समुद्र हे, वो नानचुन चुकी कर पानी मांगे गिस। कोनो मन किहिस भगवान शंकर कर नॉलेज कतका हे। मैं आप ला बतला दूं प्यारे, कोई शास्त्र आज तक ये हकन के नहीं किहिन कि भगवान शंकर कर ज्ञान अतका हे, लेकिन हाँ, बताथे कि कल्पना की जा सकती है कि एक रावण से सोच के देखो, जे एक रावण करा चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, एक रावण अतका जाने, तो सोच भगवान शंकर ओकर गुरु हे, ओकर कर कतका ज्ञान रहिस होही। जब चेला अतका जाने, तो सोच भगवान शंकर ओकर गुरु, वो कतका जानतिस होही। लेकिन हाँ, बड़प्पन हे, ज्ञानी हे, जानथे, लेकिन घर से निकल के दूसरा कर सुने चल दे कि ओकर अंदर में एक ठन गुण हे, और वो भगवान शंकर गिस माता सती के संग। अच्छा, एक बात तो बता दो, ये कुंभज नाम जो शब्द के हे ना, एकर नाम रियल अगस्त हे। अब अगस्त कथे कोन ला, मैं प्रैक्टिकल करके समझाता, समझ। जैसे जतका लइका मन कथे एकदम से नहीं, मैगी खाथो, मैगी, मैगी खाथो? नहीं खाथो। शरीर देख के नहीं लगे, नहीं खाथो। ईमान ले बता, नहीं खाथो, नहीं खाथो, मत खाबे, मत खाबे, देखत रहो, मैं बताते खाबे। ठीक है? मैगी खाथो? खाथो। अच्छा, मैगी खाथो, कैसे खाथो? हाथ में खाथो, एक मुंह में खाथे, पता नहीं किस टाइप के हाथ में खाथे। अच्छा, मैगी खाथो तो मैगी बनाए लगथे, कैसे बनाथन? पहले कढ़ाई में बनाथन, हाँ, जोर से कहो, हाँ या ना? बनाथन। कढ़ाई में बनाए के बाद चम्मच में करके प्लेट में निकालथन, निकालथन, निकाले के बाद कांटा वाला चम्मच धरथन, है नी? कांटा वाला चम्मच धरथन और मैगी के अंदर खुसेरथन, मैगी के अंदर खुसेर के दो तीन घाव लपेटथन और लपेटे के बाद वो मुंह में लेथन। जैसने मैगी ला मुंह में लेथे ना, एक ठन घटना घटथे, मोरो सन, एकरो सन, तोरो मन सन घटत होही। जैसने मैगी मुंह में लेथे, तब पता नहीं मैगी के अंदर से का आथे कि मुंह में लेते लेते एक दो ठन मैगी ह ओरम जाथे। देखे हो, एक दो ठन मैगी ओरम जाथे। अच्छा, जब ओरमथे तेला कैसे खाथे? मतलब ऐसे ऐसे खाता है। अरे विचित्र खाओ, यस करते थे। वो ओरमथे तेला कैसे खाथे? ओरमथे तेला। लइका मन मजा खाथे, झीक के कैसे? सक सुनथे का? लेकिन ऐसे नहीं खाते, बोले ऐसे फिर एक बार ऐसे के सक ले अंदर। कि एक मतलब ये कि अगस्त जी महाराज वो संत है जिसने समुद्र के सामने खड़े होकर समुद्र को ललकार के कहा कि जेन प्रकार ले लइका एक मैगी ला अंदर तीर ले हवा तीर असन, वैसे समुद्र कर कहिस, बोले, "समुद्र, तुझे अभिमान है अपने लंबाई, चौड़ाई और इस गहराई पर, तो याद रखना, तो समुद्र के सारा पानी ला एक अंजनी, मतलब एक पसर में ना भर लूं, और एक पसर के पानी ला एक बार हवा तीर असन तीर के मैं अपन पेट में ना भर लूं, तो मोर नाम अगस्त नहीं।" मतलब एक चीज है, अगर भगवान शंकर ज्ञान का समुद्र है, तो अगस्त जी महाराज उस समुद्र को पीने वाले हैं। बड़प्पन दे। फिर किन ज्ञान कतका है? तो निवेदन करो प्यारे, भगवान शंकर का जतका ज्ञान है, बस कुछ कम ओकर कर ज्ञान है। और ज्ञानी ज्ञानी के बीच के चर्चा है, सुनो, बने बने बात बताऊं, प्रयास करूं कि आप अच्छा लगे। आइए भजन चरण यात्रा का भगवान कृष्ण की चर्चा। जय। हो बड़ सुख मा पाए मानुष तन ला। संगी जादा झन आही बुलावा तुरिया के गा संगी। बारी बारी सब ला हो। हरे राम चंद्र की। बोल श्री सीताराम की जय हो। भगवान शंकर माता सती दोनों पति और पत्नी कथा सुने निकले। जब निकलिस तेकर परिचय दिन, परिचय दिन त का लिखिन जानथव? भगवान शंकर बर शंभु गए। शाब्दिक अर्थ समझना, शंकर जात हे। और सती मैया बर लिखे तब संग में कोन जात हे? बोले आदि शक्ति जगत जननी जगदम्बा। एक कन सोच के देखो, जब सती मैया बर लिखे त आदि शक्ति जगत जननी जगदम्बा जावत हे कहिन, ते जब शंकर भगवान बर लिखिस त वो बड़े जात देवता हे का? ओकरो बर लिखना रहिस ना, आदि देव महादेव भोलेनाथ शंभुनाथ दीनानाथ, नहीं। भगवान शंकर बर बोले जुच्छा, एकदम खाली पीली, शंभु गए। कोनो मन गोसाई जी महाराज ला सवाल करत हे, महाराज जी, आपने ऐसा लिखा, विशेष कारण? तो उन्होंने बताया, विशेष कारण एक ही है। मनुस्मृति की कथा कहती है, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जहाँ नारियों का सम्मान होता हो, वहीं देवता निवास करते हैं। और ये प्रमाण है प्यारे, पहले जमाने में एक चीज तो था कि उस जमाने में देवताओं के नाम से पहले देवियों का नाम लिया जाता था और आज भी लेते हैं। जैसे आज भी हमन राम से पहले सीता के नाम लेथन और सीताराम कथन, कथन, कथन नहीं ना? आज भी हमन कृष्ण से पहले राधा के नाम लेथन और राधा कृष्ण कहिथन, कहिथन। आज भी हमन नारायण से पहले लक्ष्मी का नाम लेथन और लक्ष्मी नारायण कहिथन। आज भी हम शंकर से पहले गौरी का नाम लेते हैं और गौरी शंकर कहिथन। मतलब एक चीज है कि वो जमाना में पत्नी पद में रहा है, पत्नी के पद से पति जाने जाए, अभी नहीं है। कैसे नहीं है? अतका बड़े बेने गांव में कोनो गुरु जी है, मास्टर, टीचर, टीचर हवे। मास्टर हा मास्टरी करथे त मास्टर है। ओला लइका मन ला कैसे पढ़ाना है मालूम है त मास्टर है, कैसे टेकल करना है मालूम है त मास्टर है। लेकिन ओकर घर के श्रीमती पांचवी फेल रहा है, ओला हमन का कथन? जोर से, आओ जोर से। उसने डॉक्टर ला सूजी दे के नॉलेज हे त डॉक्टर हे, ओला कदे बीमारी में का दवाई देना हे मालूम हे त डॉक्टर हे, मैं टेबलेट दूं कि सिरप वो जानथे त डॉक्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती एको कन नहीं पढ़े रहा है, तिहां का कथन? डॉक्टरनीन। अच्छा, वो सही में डॉक्टरनीन हरे का? नोहे, ओला पैरासीटामोल के पी नहीं मालूम। वो ग्लूकोज के झिल्ली कैसे दिखथे के पता कोनो नहीं, कान घूम दे। इहां डॉक्टरनीन कहिथन, काबर? पति पद में हे, अब पति के पद के गुण पत्नी मिलथे, पर यहाँ उल्टा हो गए, पत्नी को पद दिया गया। संग सती जग जननी भवानी, और शंकर भगवान बर खाली पीली लिखे शंभु गए। भगवान शंकर बुरा नहीं मानिस, पर ओकर बाद के चौपाई ला ध्यान सुनहू, आपके जीवन के कथा कथा बदल दी। ई कथा राम कथा मुनिबर जब बखानी, सुनि महेश परम सुख मानी। मैं राम कथा मुनिबर जब बखानी, सुनि महेश परम सुख मानी। कुछ समझ आई? ले का समझ ले बता। ये पीला डोला कुछ नहीं। मैं तो मुनि डोला का समझे, मैं तो सुनना चाहता हूँ, ठीक है। अच्छा, एक बात बता, जतका कन बैठे हो, जतका कन सुनिए बैठे, एक बात बता, तुम्हारे सवाल है, जे कथा ला मैं तुहर मन कर कहात हूँ, ये कथा में कथा सुने बर के झन गे? तुमन मंगल ग्रह उतरे हो, ने पृथ्वी के ताप कि मैं वहां बृहस्पति कथा कहात हूँ। बड़ा विचित्र हो। जे कथा में तुहर मन के कहात हूँ, ये कथा में कथा सुने बर के झन गे? दू झन। के झन? दू झन। कौन कौन? भगवान शंकर, माता सती, काला पार्वती। अरे मोला कथा सुनात हे उसने में आगू च बैठे पार्वती कथा, मतलब जनम नहीं जानो बता भी। मैं एक पार्वती के नाम दे दे, मन पार्वती की। भगवान शंकर और माता सती, लेकिन कथा सुनत कौन है? बोले भगवान शंकर सुनत, लेकिन सुनत कौन नहीं है? बोले माता सती। अच्छा, काबर नहीं सुनिस? मानस कहिथे, सुनि महेश परम सुख मानी। शंकर भगवान बस सुनत हे, सती मैया काबर नहीं सुनिस? एक ठन घटना घटे। काय घटना? जैसे एक देखो तो समझ आइए, कथा के बाद गद्दी में महाराज जी बैठे रहिस, जे कथा कहइया ते बैठे रहिस, सामने में प्रवेश द्वार में देखिस कि शंकर भगवान माता सती दोनों पति और पत्नी सामने खड़े हे। त कथा कहने वाला महाराज अपन गद्दी ले उतर के, और गद्दी ले उतर के शंकर भगवान बहुत बड़े देवता और महाटी में खड़े के उतर के पांव परे चल दिस। एक बात बताओ, अभी तुम्हारा गांव भागवत थोड़े हो। अच्छा, ऐसे कभू होय हे का कि कथा कहइया महाराज गद्दी में बैठे हे और धोखा से कोनो वीआईपी आदमी आगे, कोनो आपके क्षेत्र के विधायक आगे, सांसद आगे, कोनो कलेक्टर आगे, एसडीओ, सीएम, डीएम, जो भी जैसन भी आगे, सामने गेट में खड़े हे, महाराज के नजर गिस होय, गद्दी उतर के ओकर पांव परे गिस होय। होथे उसने? जिंदगी में नहीं हुआ। कभी कथा कहने वाला महाराज अपनी गद्दी से उतरकर उसका प्रणाम करने के लिए कभी नहीं जाता। तोर गरज हे ते महाराज कर जा, महाराज के ठेका नहीं हे तोर गरज कहाँ पर ही। अब परे भी परवाह भी नहीं होता, अपन जगह से बैठे रही। यहाँ उल्टा हो गए, कथा कहइया महाराज गद्दी ले उतर के, अब गद्दी ले उतर के शंकर भगवान के दंडवत प्रणाम करिस। अब ये पाँव परत देखिस कोन? जोर से, आओ जोर से। माता सती कहा, सती का सुझाव कौन सहेली हो? माता सती ने कहा होगा, पाँव परत देखिस कोन? माता सती। अब माता सती घलो गलती नहीं है, वो बेचारी ये सोच के कथा सुने बर गे हे कि मोर पति सरपंच है और जेकर कर कथा सुने गे हे ते कलेक्टर। उसने सोच के देवो कि मोर पति सरपंच हे अउ जेकर करा कथा सुने गे ते कलेक्टर हे, लेकिन जब पाप ल देखिस वो ठेकेदार ला, त मन में भरम जाग गे। काय भरम? भरम ये कि जेला कलेक्टर कहात रहेंव, ते सरपंच निकल गे, अउ जेला सरपंच कहात हंव, ते कलेक्टर निकल गे। मतलब एक चीज हे, मोर पति ये ठेकेदार ले ज्यादा जानथे। त मोर दिमाग ह कभू-कभू कथे, जब सती मैया लगिस होही कि ओकर घर वाले, ओकर पति ह ज्यादा जानथे कहिके, त एक काम करना, माता सती, मोर नजर से भाई, अपन पति के हाथ धर के कहना रिहिसे, चल जी, ये कथा कहइया म तो पाप होथे, मोर मुड़ी चक्कर चक्कर असन लगत हे, मोर मुड़ी घूमत हे, ते निवत के लगा नंदी बला फट ले बैठ, दोनों झन जाबो, कैलाश पर्वत में बैठबो, ते कथा के बर गद्दी में बैठबे, मैं चटई में बैठ के सुनहूं, तोला असर लगी तुरंत फट ले बताबे, तो गरम गरम पॉपकॉर्न फोड़ के लगूं। निकलतिस का? निकली, बैठ गे। बैठी के दू कारण। पहला कारण, ध्यान से सुनना प्यारे। पहला कारण, पति के संग हे, अपमान नहीं होना चाहिए पति के, काबर प्रेम से लगे बेचारा, तेकर सेती। अउ दूसरा कारण ये, बैठ गे अउ बैठे के बाद सुने के मन लगिस, असकर लगत हे, तब माता सती सुनिस नहीं हे, केवल केवल ध्यान भटका के टाइम पास करे बैठे। तो आप सब सुनिए, मैं से एक निवेदन कर रहा हूँ, कभी भी कथा सुनने जाइए, जाओ, असकर लगत हे, चुपचाप उठ जा, उठ जा, घर में जाके सो जा, कोई दिक्कत नहीं। लेकिन टाइम पास समझ के कभी कथा सुने बर मत बैठना, पहली चीज। दूसरा चीज, माता मन से निवेदन, जेकर जेकर शादी हो गए, कभी भी आपके जीवन में ये चीज सीखना है, ये सीखे कथा है। कभी भी आपके जीवन में अगर आपके पति आप ला अगर एक बार भी कह दिस, एक बार भी, चल आज फलाना काम जोरदार कथा होत हो, अउ मस्त बढ़िया बढ़िया जन महाराज आए हे, आज बढ़िया पंडाल सजे, भंडारा लगे हे, दुनिया काम का छोड़ के हमन कथा सुने जाबो, मैं निवेदन कर दूं, नहीं हो, सभी बूता छोड़ देना, सारा काम छोड़ देना, लेकिन अगर पति एक बार कह दिस कथा सुने जाबो, जिंदगी मत छोड़ना। ये हजार तीर्थ के पुण्य एक जगह मिलथे कि जहाँ पति अउ पत्नी दोनों जन एक साथ बैठ के कथा सुने चले जाए। बोल श्री सीताराम भगवान की। पुरुषों से निवेदन करूं, जितने भी पुरुष सुनने वाले हैं, आप अगर चार धाम करे के अगर कोई मन लगही, मैं नहीं कहत हंव मत जाओ, जाओ, अमर देवता, अमर मंदिर जाना चाहिए, लेकिन चार धाम यात्रा करे के अगर पुण्य एक ही जगह पाना है, कहीं करे के जरूरत नहीं है। बेनेगांव में अगर काकरो मृत्यु हो जाए, काकरो मृत्यु हो गे अउ ओकर लाश ल घर में उठा के शमशान घाट की ओर लेके जाया जाए, तो निवेदन है प्यारे आप सबसे, 400 रुपये रोजी छूटे छूटे, 400 के मजदूरी छूटे छूटे, पर 3 घंटा समय निकाल के वो मरने वाला आदमी के पाछू पाछू एक बार शमशान घाट तक चल देना। चार धाम के यात्रा करे जरूरत नहीं पड़े। नीचे से कोई, अब कहाँ तक लगता? सब नीचे। पर भगवान शंकर के वो बड़प्पन हे, जब भगवान शंकर कथा जानथे, तब आप सुनने चले जाए। ये लगथे ज्ञानी, हम अनजान ज्ञानी। अउ जानथस, आज के कलयुग के इंसान कइसे हे? आज के कलयुग के इंसान इतना कपटी हे, एक दूसरे से इतना जलत हे, चाहे रामायण वाले हो, रामायण वाले मन जलत हे, एकर सामने चलथे तो दूसरा सामने वाले मन जलत हे, अउ ये फलाना घर पैसा कमाथे कि वो जलत हे, एकर गाड़ी हे तो वो जलत हे, मतलब कुल मिला के जलत हे। सास बहू बर जलत हे, बहू सास बर जलत हे, देरानी जेठानी बर जलत हे, कोई चीज नहीं मिले तो पड़ोसी पड़ोसी बर जलत हे, लेकिन जलत हे, है नहीं? अतका कन बैठे हो, एक आध झन कोई हे जे ईमानदारी से कह सके, मैं काकरो बर नहीं जलों, मैं देखना चाहत हूँ, कौन ले देखा, कौन हो? एको झन कोई हे लगथे जे मैं काकरो बर नहीं जलों के। ततका बड़े मैंने कहा, अच्छा भैया, एक झन। अउ उतिन में देख तुमन, ते दू, अउ वो तीन, ते चार, अउ तौनी जला डोकरी दाई, पांच। तो मैं निवेदन कर दूं, सही में जलो। रुके रहते शांत रहिए, सही में जलो। भगवान के सामने जलो। तुमन घुमवा मारत हो। जेमन जले नहीं, तेमन धुआं मारत। है नहीं का? अउ लास्ट में धुआं मारे के बाद जलना छे। कोई रहा है, सब जलना है। हम मन जात हम कैसे करबे? जलन लगथे। जो जलेगा वही बढ़ेगा। है नहीं? और शायद इस 84 लाख में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई है तो इंसान, तो मैं नहीं हूँ, दिल मत डोला। सब जाने कमी इस बार कि यही कथा सब। ये बात है। ये 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई है तो इंसान। कैसे? ट्रैक्टर लेथे दूसरा हा, हार्वेस्टर लेथे दूसरा हा, टेंशन हो गे पड़ोसी ला। गलत कहा? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन हो गे पड़ोसी ला। तो मैं ये कहता हूँ, वो हार्वेस्टर लेना, चार ठा लेना, कोई दिक्कत नहीं। तुम्हारे बिना काम पढ़ाई होथे? होथे? हैं? आई बोले काम होथे? जे भी काम होथे, मड़ई में होथे का? जइसने मेला होथे नी, त पड़ोसी करा अगर चार हार्वेस्टर रही ना, तुमन वो आस पड़ोस में जिहाँ मड़ई मेला होथे, तिहाँ जाना, अउ तुमन जाए बर चार पांच ठन पोकलेन ले लेना। प्लास्टिक वाला लेबे, ज्यादा मत लेबे, हेवी पड़ जाही ज्यादा। ठीक है, चार पांच ले लेबे। जइसने ओकर हार्वेस्टर दूसरा करके खेत में धान लुए जाही नी, तुमन अपन पोकलेन में निकालना अउ ओकर खेत के रस्ता में गड्ढा खन देना, सारा फिर जा, ना रहेगा बांस, ना बजेगी। इतना भक्ति हमर मन अच्छा गाय मन हे, जे गाय अगर पेरा खाथे, अउ पड़ोसी घर के गरवा अगर रेंगत रेंगत जात धुरिहा चिल्लाथे, आ, अउ खा। मालिक ह पेरा खा लेथे, मालिक जाने, फेर ते आ अउ खा। हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रहेंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। उसने अच्छा ना, दूसरा को नहीं देंगे। अतका बेकार। अब कोनो कोनो बताइस, ये मनखे कतका घटिया, कतका बेकार, किसना, त सुरा जानथो, सुरा? सुरा का तो कतमा जानथो? के प्रकार के सुरा जानथो? सुअर, सुअर दू प्रकार के। कौन कौन से? गांव वाले, जंगल वाले, है नी? त जंगल वाले बरहा कथे, गांव वाले मरहा कथे। तुमन दू ठन सुरा जानथो, मैं तुम्हारा चार सुरा बताता हूँ, गिनना। पहला सुरा कुकरी, कुकरी समझथो ना? पहला सुरा कुकरी, कइसे? टुकना म ढकाए कुकरी पहाती 4 बजे ढील दे, अब ये गांव के ना कोंटा कोंटा में छोड़ दे, वो कुकरी गली में रेंगत रेंगत पूरा कचरा ठोना ठोना के साफ कर देथे। दूसरा सुरा मछरी, तरिया पानी गंदा हे, गंदगी साफ करना हे, मछरी ढील दे, तो मछरी तरिया पूरा गंदगी साफ कर देथे। तीसरा सुरा सुरा, जेला एती ओती सब कोती ढील दे, पूरा अरिया परिया सब साफ कर देथे। अउ चौथा सुरा सबसे खतरनाक, का? का? मनखे, बरहा। चौथा सुरा मनखे, सबसे खतरनाक मनखे। कइसे? पहला सुरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सुरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सुरा सुरा जे परिया साफ करथे, अउ चौथा सुरा मनखे जे तीनों झन ला साफ करथे। अभी समझ नहीं आया? धीरे लगा समझ आही। चौथा सुरा मनखे जे तीनों झन ला साफ करथे, ना कुकरी बाँचे। अब समझेव का? ना मछरी बाँचे, ना सुरा बाँचे। वाह रे बेकार आदमी, कितना घटिया हमें बता। जिंदगी में कथा नहीं सुना सुरा अउ कुकरी में, जिंदगी में कथा नहीं सुना मछली। लेकिन हाँ, अनुशासन जानथे, काला खाना हे, काला नहीं खाना हे। हमन आए दिन कथा सुनथन, ओकर बाद भी हमन आज तक नहीं सुधरे। अउ शायद एक सेती आज के कलयुग के दाई ददा, दू लइका दाई ददा टेंशन में, दू झन लोग लइका दाई ददा टेंशन में, एक कुकरी के 10 लइका, कोई टेंशन नहीं, घुमा रे, वो गली गली में घुमाथे। हाँ, एक ठन सुरा के 21 लइका, कोई टेंशन नहीं, घुमा रे, वो गली गली में घुमाथे। ये लगा। अब हम इतना बेकार है। देखा सकते कि बोले, होना कैसे चाहिए कि निर्मल मन जनु सो मोहि पावा। मोला पाना है, कुछ नहीं, मन साफ होना चाहिए। निर्मल मन जनु सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र न भावा। मन साफ है, मन यदि आपका साफ है, आपको कहीं जाने की जरूरत नहीं पड़ती। किसी ने कहा, मैंने भगवान नहीं देखा, मैं बता दूं, भगवान देखने कहीं करे जरूरत नहीं मैया हो। गुरु घासीदास जी महाराज एक बात कही, घट के देवता ल मनइबो, कहाँ मंदिर बन जइबो? घर में बैठे हो देवता ल मान ले, ये देवता के नाम दाई अउ ददा, ओकर से बड़ा दुनिया में कोई देवता नहीं है, लिख के ले देवता। रास्ता में पड़ेगा भी नहीं, ब्रह्मा भगवान विष्णु प्रकट तो नहीं हो पाएगा। लेकिन हाँ, अगर कोई तबीयत खराब हो जाए, कोई साथ दे मत दे, पर माँ वो सच है जो माँ अपने बच्चे को साथ में रखकर और सारा समय कमा सकते अपन लइका के लिए। माया मृग बसै, मृग दौड़े वन माही, ऐसे घट घट राम है, दुनिया देखे नहीं। राम खोजने में थोड़ी मिलेगा प्यारे, राम को देखने के लिए झांकना पड़ेगा। और झांकते कब? यहाँ अपने अंदर झांक, अपने अंदर। भगवान शंकर झांकिस, अपन अंदर सुनिस और अंदर से आवाज निकलिस, भगवान के भजन बैठे हे। सुनि महेश परम सुख मन सुना, और सुने का परम सुख, यही परम सुख ला पाए बर दुनिया तरसत, यही सुख। और एक बात बता दूं प्यारे, अगर संपत्ति पाना ही या पैसा पाना ही सुख के कारण है, तो हमर देश के सबसे करोड़पति इंसान टाटा, बिरला, अंबानी और अडानी आज ये दुनिया के सबसे सुखी इंसान होतिस, पर नहीं। अगर नारी की सुंदरता ही अगर सुख का कारण है, तो आज अमिताभ बच्चन के बेटा अभिषेक बच्चन सबसे सुखी इंसान होतिस। काबर? ओकर कर बाई है, बड़ा सुंदर बाई, जेकर नाम ऐश्वर्या राय, पर सुख है नहीं। अगर अबड़ का लोग लइका होना ही सुख होही, तो वो सुख नो प्यारे। अरे सुख किसमें है? बोले आपकी वाणी चपली है, पड़ोसी भी आपके साथ बैठने के लिए तैयार हो जाए, पड़ोस के लोग आपके साथ बैठने के लिए तैयार हो जाए, कोई आदमी आपके विरोध में बात न करे, तो समझना प्यारा हमने सुख कमाया। हम सुख कमाए अउ सुख पहली एक जगह मिलथे सत्संग में। तात स्वर्ग अपवर्ग सुख धरई तुला एकंग, तुल न ताहि सकल मिली जो सुख लव सत्संग। सत्संग से बढ़कर सुख इस दुनिया में कहीं नहीं हो सकता, कुछ नहीं हो सके। तेकर सेती के सत्संग करना चाहिए, संत के संगत करना चाहिए। संतों का संगत करते रहिए प्यारे, आपके जीवन में कोई ना कोई ऐसी राह जरूर मिलेगी कि जहां आप भटक जाएंगे, आपको सही रास्ता निकालने वाला भी देगा। एकर सेती गुरु मन बर मानस कथे, गुरु गोविंद दो खड़े काके लागू पाए, बलिहारी गुरु आपनो गोविंद दियो बताए। संस्कृत के श्लोक तो ये कह दिए गए कि गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु अगर कोई है तो पारब्रह्म परमेश्वर के जैसे है, जो मानव के जीवन को कहीं ना कहीं सुधारने की कोशिश कर रहे हैं। आइए, एक छोटे से भजन के संग जुड़े, फिर मानस कथा के संग। बोल सियापति रामचंद्र की जय।